हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। लगातार होवत बारिश के चलत बिलासपुर रायपुर हाईवे म स्थित सरगांव कना के मनियारी गांव पूरा तरह से डूबिस पानी म। आसपास के कई दूसर गांव म मंडराइस खतरा। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरएसएस ऊपर जमके साधिस निशाना, कहिस सावरकर ह दू राष्ट्र के सिद्धांत के रखे रहिस प्रस्ताव, जेला मिलिस जिन्ना के समर्थन। आरएसएस के रहिस पूरा कोशिश के अंग्रेज देश छोड़ के झन जाए। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भाजपा से सवाल करत पूछिस के संघ वाला मन काबर करथे गोरख धंधा? एक कति लगाथे अखंड भारत के तस्वीर, जेमा पाकिस्तान भी हे शामिल, अउ एक कति लगाथे भारत के तस्वीर अउ लोगन ला कहिथे, "चले जाओ पाकिस्तान।" बलौदाबाजार के सिमगा थाना क्षेत्र के ग्राम पंचायत दामाखेड़ा म धनी धर्मदास साहेब के प्राकट्य उत्सव कार्यक्रम म सरकार कति ले जारी लाखों रुपया गबन करे के मास्टरमाइंड पूर्व जनपद सीईओ पंकज देव ल पुलिस करिस गिरफ्तार। संग म मामला म शामिल तीन अउ लोगन ल पुलिस करे हे गिरफ्तार। सीएम के महंगाई भत्ता 6% बढ़ाए के सहमति के बाद छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन 6% के बढ़ोतरी ला सिरे से करिस खारिज। फेडरेशन ह केंद्रीय कर्मचारी के समान 34% महंगाई म अड़िन। फेडरेशन से जुड़े 88 संगठन के पदाधिकारी मन बुलाइन आपात बैठक। बैठक म आगू के रणनीति म होही चर्चा। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह अपन पहली प्रेस कॉन्फ्रेंस म राज्य सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, जनता जल्दी ये सरकार ले चाहत हे मुक्ति। जब ले छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार बने हे, तब ले छत्तीसगढ़ म सबो कामकाज हे ठप। आज छत्तीसगढ़ म चलत हे माफिया राज। कांकेर के अंतागढ़ इलाका म सिकसोड़ थाना क्षेत्र अंतर्गत नक्सली मन स्वतंत्रता दिवस के बहिष्कार अउ अमृत महोत्सव ल नइ मनाए के अपील करत लगाइन बैनर पोस्टर। विरोध स्वरूप बड़का संख्या म सड़क तीर लगे पेड़ ल काट के मुख्य मार्ग ल करिस बाधित। अलग-अलग संगठन अपन मांग ल लेके उठावत हे आवाज। अही बीच अब प्रदेश सरपंच संघ ह अपन मांग ल लेके खोल दिए हे मोर्चा। प्रदेश भर के सरपंच राजधानी म राज्य सरकार के खिलाफ धरना देके उग्र आंदोलन के दिए हे चेतावनी। 11 सूत्री मांग म दिए हे जोर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह देश के आजादी के 75वां वर्षगांठ म प्रदेशवासी मन ल दिए हे बधाई अउ शुभकामना। संदेश म कहे हे के ये साल भारत ल आजादी मिले 75 साल होइस पूरा। पूरा देश आजादी के मनावत हे अमृत महोत्सव।